22 अप्रैल रहल दिन मंगलवारवा। 22 अप्रैल रहल दिन मंगलवारवा। जाते रहे मोर भैया करे हनीमूनवा। बीच वही मिली हल सिपरनवा कि हले निकवन कसूरवा। बीच वही मिली हल सिपरनवा कि हले निकवन कसूरवा हो। लिहल कसाई बनी जनवा हो कि हले निकवन कसूरवा हो। लिहल कसाई बनी जनवा हो कि हले निकवन कसूरवा हो। TRF टंकी संगठनवा हो।